घोड़ा माथे सवार वे निकले और एक बाणियो घणा दिनां सूं कमाण ने देखो वापस आवे और कांई आमने सामने मिले, कांई धाड़वी देखो धाड़ायती करे और कांई बाणिया ने सतावे और कांई बाणियो अर्ज गुजारे, कांई बाबा रामदेव जी महाराज सहाय करे, कांई बातां। ए कमर कसी तलवार धाड़वी, कमर कसी तलवार रे, कोई समन कटारो, ए हाथ में झेंसल के रे, समन कटारो हाथ में झेंसल के रे, हे जी, हो जी, हो जी। जय हो। ए जग में दीठो बोल भाईड़ा, जग में दीठो बोल। इण दुनिया में धरती पर दुनिया में थोड़ो जीवणो भाईड़ा रे, दुनिया में थोड़ो रेवणो पंछीड़ा रे। हे जी, हो जी, हो जी। तो जैसे धाड़वी जब गांव सूं निकले, तो जैसे धाड़वी रे घोड़ा री खुरताल सूं देखो, कांई प्रकार माटी उड़ती, तूफान आवे, कांई बात बणे। ए आयो विकट तूफान गांव में, आयो विकट तूफान। हे पणिहार्या घड़ला फोड़िया पणघट पे रे, पणिहार्या घड़ला फोड़िया पणघट पे रे। हे जी, हो, हे जी, हो, हो जी। तो धाड़वी गांव सूं जब निकले और गांव सूं बाहर थोड़ो आगे चाले तो कांई देखो एक सांड माथे सवार बाणियो मिले। सामी मिलगी सांड भूरणी, सामी मिलगी सांड रे। हे जिण ऊपर बैठो बाणियो लूटूंला रे, जिण ऊपर बैठो बाणियो लूटूंला रे। हे जी, हो जी, हो जी। कि सामी मिलगी सांड भूरड़ी, सामी मिलगी सांड, जिण ऊपर बैठो बाणियो लूटूंला। अब सामी सांड आवती देख धाड़वी मन में सोचण ने लागे रे, आज तो कोई सोना को सूरज उग्यो है। 12-12 कोस में देखां तो शिकार को मिले नी, और आज तो बाणियो बैठी रो बाप हामी आवे है, आज तो धाड़ो कोई मोटो करेला। तो धाड़वी उण बाणिया ने देख और घोड़ा ने उण सांड रे चारूं मेर घुमावे और उण जगह सूं बाणिया ने आभास हो जावे कि खतरो सिर पर है। और धाड़वी बाणिया ने कहने लाग रे, बाणिया, मैं जाऊं मिनख ने मार, बाणिया जाऊं मिनख ने मार। ओ जाऊं मिनख ने मार, बाणिया लेवा मिनख ने मार। अरे मैं जैसल कहीजूं, मैं जैसल कहीजूं, धाड़वी मान्योड़ो रे। मैं जैसल कहीजूं, धाड़वी मान्योड़ो रे। हे जी, हो जी, हो जी। ए जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल रे। ये दुनिया में थोड़ो, धरती पर थोड़ो जीवणो भाईड़ा रे। दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे। हे जी, हो जी, हो जी। क्यों रे बाणिया, लेऊं मिनख ने मार, मैं लेऊं मिनख ने मार, मैं जैसल कहीजूं धाड़वी। हे बाणिया, तू मारो नाम नहीं सुणियो, नहीं तो इण मार्ग सूं तू आवतो नहीं। अब बाणियो जात कहीं होशियार घणी वे हो, बाणियो मन में होचे हो, बेटी री बाप को कितना सालां हूं तो कमा कमा ने धन भेळो करियो, और आज ओ हामी मिलगो। आज धन भी जाई, जान भी जाई। तो बाणियो धाड़वी ने कह रे, बेटी रा बाप, ए धन दौलत ले जाए धाड़वी, धन दौलत ले जाए रे। दुनिया में धरती पर, दुनिया में जिंदो छोड़ दे धाड़े सारे। दुनिया में जिंदो छोड़ दे धाड़े सारे। हे जी, हो जी, हो जी। तो क्यों रे बाणिया, बाणियो वापस धाड़वी ने कहने लागे, हे बापजी, धन दौलत ले जाए, धाड़े सा धन दौलत ले जाए, लेकिन मने तो दुनिया में जिंदो। बाणियो मन में सोचे, धन जावे तो जावण दे, जिंदा रहसे तो और। बाकी आज वो पापी जे मार रहा तो बचे, कोई धन है ना कोई जीव है। तो बाणियो क्यों, धन दौलत ले जाओ धाड़वी, धन दौलत ले जाए, दुनिया में जिंदो छोड़ दे धाड़े सा। धाड़वी मन में होचे रे बेटी रा बाप, मैं आज तक 12-12 कोस तक मिनख ने छोड़ूं नहीं। और मारो भी नियम है कि मैं पहली तो मारूं और पछे लूटूं। लेऊं मिनख ने मार बाणिया, लेऊं मिनख ने मार, मैं जैसल कहीजूं धाड़वी। जब धन दौलत ले जाने की कही, तो धाड़वी कहने लागे रे बाणिया, यूं नहीं लिया करूं, दियोड़ो नहीं लूं, मैं तो छीन लेऊं। तो कहने लागे है बाणिया, तू करबा लाग्यो दान बाणिया, करबा लाग्यो दान रे। कोई साधु ब्राह्मण, कोई साधु ब्राह्मण जाणियो तू माने रे। कोई साधु ब्राह्मण जाणियो तू माने रे। हे जी, ओ जी, ओ जी। दुनिया में जिंदो छोड़। लेकिन धाड़वी के रे, तू करवा लाग्यो दान बाणिया, करवा लागो दान, कोई साधु ब्राह्मण जाणियो तू मने। मैं तने कोई सीधो साधो आदमी दिखूं, कोई भगवान लियोड़ो दिखूं, कोई ब्राह्मण लियोड़ो दिखूं। तो बेटी रा बाप, कोई दान देवे जो कीकर करे है? ए बाणिया, आज तो तने मरणो पड़ेला। तो बाणियो धाड़वी रे हामी हाथ जोड़े और कहने लागे, बापजी, आज घणा दिना सूं घरे जा रियो हूँ, ना जाणे कितना साल हुया है, नैना नैना टाबरिया उडीके, बूढ़ा म्हारा मायर बाप है। तो बाणियो और देखो विनती करे, कहने लागे है, ओ बूढ़ा मायर बाप धाड़वी, बूढ़ा मायर बाप। ए बूढ़ा मायर बाप धाड़वी, बूढ़ा मायर बाप। म्हारे नैना नैना, म्हारे छोटा छोटा टाबरिया नगरी में रे। म्हारे छोटा छोटा गीगलिया नगरी में रे। हे जी, आ जी, हो जी। बूढ़ा मायर बाप धाड़वी, बूढ़ा मायर बाप, नैना नैना गीगलिया नगरी में। हे धाड़ी सा, आज मुंडो देखे घणा साल हुया है, मने जावण देवो, धन दौलत ले जाए, लेकिन धाड़वी कहने लागे, नहीं बाणिया, तने छोड़ूं सबूत तो छोड़ूं नहीं। अब बाणियो भी मन में सोच लियो कि आज तो मरणो पक्को है, लेकिन अब बाबा रामदेव जी महाराज ने दो वक्त की अगरबत्ती करां, जे तन मन सूं सिमरां, अब आवो तो बाबा री मर्जी है, लेकिन याद करणो जरूरी है, नहीं तो आज तो मरणो तो पक्की है। तो बाणियो कांई देखो रामदेव जी महाराज ने याद करे और लिखे देखो, अरे जाडी जाडी जाडियां, ए जाडी जाडी जाडियां, कड़वा बोले मोर, जाडी जाडी जाडियां, हे कड़वा बोले मोर। हे एक तो है बाणियो, एक तो है बाणियो, दूजो मिलगो चोर, म्हारो हेलो, म्हारो हेलो, सांभळो रणुजे रा नाथ, म्हारो हेलो, सांभळो रे द्वारका नाथ। हे करबा लागो याद बाणिया, करबा लागो याद। दुर्बल को हेलो, दुर्बल को हेलो, सांभळो अन्नदाता रे। दुर्बल को हेलो, सांभळो अन्नदाता रे। हे जी, हा जी, हे जी। हे कानां पड़ी आवाज भगत की, कानां पड़ी आवाज। चौपड़ ने खूंटिया, चौपड़ ने खूंटिया। जी। तो कानां पड़ी आवाज भगत री, कानां पड़ी आवाज। जब चौपड़ ने खूंटियां टांग दी बाबा जी। अब बाबा रामदेव जी महाराज देखो, बाणियो धोरा धरती सूं विनती करी, लेकिन बाबा रामदेव जी महाराज तक पहुंच गई। क्यों पहुंची? क्योंकि भक्ति एक सांची और करुणा करी जो सच्चा मन सूं। कवि एक जगह लिखे कि कौन कहता है कि भगवान आते नहीं? कौन कहता है कि भगवान आते नहीं? भगवान तो आते हैं, लेकिन उस मीरा और कर्मा के जैसे भक्ति करके कोई बुलाते भी। कौन कहता है कि भगवान खाते नहीं? भगवान खाते हैं, लेकिन उस कर्मा के जैसे कोई खींचड़ खिलाते भी। सजनो, कर्मा बाई भोली जाटनी भगवान रे प्रति इतो विश्वास अटल कर लियो कि ना जाणे म्हारा पिताजी रोज खींचड़ो कांई ठा भगवान जीमता ही वेला, तो आज अगर मने अगर इतनी जिम्मेदारी दी है, तो आज मैं भी भगवान ने जिमाया ही मानूं। थाळी भर के ल्याई खींचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीमो म्हारा श्याम धणी जिमावे बेटी। हे सांवरिया, थे जीमो तो मैं जीमूंला, मानूं कोनी लाठ की। इतो जद अटल विश्वास करियो, तब भगवान सोचियो रे भोली भगत है, भूखा मरती मर जावेला। तो भगवान स्वयं उण धावलिया रो जब ओलो करियो तो खींचड़ खायो। तो सजनो, उणीज प्रकार अगर भक्ति करे, क्योंकि भगत के वश में है। सुख में दुख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोई। अगर सुख में सुमिरन करे तो दुख काहे का होई। तो रामदेव जी महाराज भगत री देखो कई प्रकार भीड़ चढ़े है और कई देखो आगे धोरा धरती में पहुंचे और कई बात। ए हो घोड़े असवार बापजी, हो घोड़ा असवार। ए बाणिया की वारा, बाणिया की वारा चढ़ गया घोड़ा रे। बाणिया की वारा चढ़ गया बाबा जी रे। हे जी, हो जी, हे जी। अब बाबा रामदेव जी महाराज उण जगह पहुंच गया और बाणियो जैसल धाड़वी रे पैरां रे मांय पड़ियो पड़ियो विनती करे और धाड़वी ज्यूं ही आपरे खांडा तलवार ने उण बाणिये रा शरीर रे माथे जब ताणे तो रामदेव जी महाराज अचानक उण जगह प्रगट हुए और बिणजारा रो रूप धारण कर और बाणिया ने देखो कांई कहने लाग रहे हैं, धाड़वी, ए पाछो मुड़ने देख धाड़वी, पाछो मुड़ने देख। पाछो मुड़ने देख धाड़वी, पाछो मुड़ने देख। आ हीरा भर्योड़ी, आ हीरा जड़्योड़ी बादड़ी लूटे नी रे। आ हीरा जड़्योड़ी, हीरा जड़्योड़ी बाळद लिया ऊभा। गाड़वी मन में सोचने लागे रे, आज तो कोई पूर्वलो भाग है, कोई अच्छो सूरज उग्योड़ा है। एक शिकार सटी कोनी जी, पेली दूसरी शिकार हेला पाड़े। गाड़वी मन में सोचे रे, ओ तो बाणियो आपणे खांसी का खेकारा हूँ नीचे पड़ने वालो है, इने तो पछे ही देख लिया, लेकिन ओ सूरवीर जको हामी हेला पाड़े, पहले इने देखो। तो गाड़वी ज्यों ही बाबा रामदेव जी महाराज रे पास में जावे और अज्ञान में ज्यों ही आक्रमण करने लागे। बाबा रामदेव जी महाराज आपणे माया रे प्रताप से देखो किन प्रकार वो दुष्टी ने आंख्यां सूं आंधो करे और लिखे देखो। ओ दीनी कला बरताई बापजी, दीनी कला बरताई रे। ओ दीनी कला बरताई बापजी, दीनी कला बरताई। जेसळ ने आंधो, जेसळ ने आंधो कर दियो बाबाजी रे। आंख्यां सूं आंधो कर दियो बाबाजी रे। हे जी, हो जी, हो जी। दीनी कला बरताई बापजी, दीनी कला बरताई। आंख्यां सूं जब आंधो कर दियो धाड़वी ने, आंख्यां रे आगे अंधेरो छा गयो। धाड़वी मिट्टी रे मायने पड़ियो पड़ियो लोळ पलेटा करे, बाबा रामदेव जी महाराज सूं विनती करे, हे बापजी, आप हो कुण? बाणियो मन में राजी वे रे, धाड़वी घणा दिन लूट्या है, आज थारो बाप कोई उपलो ही मिल्यो है। अब बाणियो ही देखो, उण धाड़वी ने आंख्यां सूं आंधो धाड़वी, अरे बाणियो देखो काई बॉक्सिंग टेके है। और धाड़वी पड़ियो पड़ियो कुरलावे। रामदेव जी महाराज से विनती करे, बाबा, हे बापजी, आप जो कोई भी हो, मने माफ करो। रामदेव जी महाराज करे, जो तू विनती करे, जो थारे सामी कोई और भी करी, लेकिन तू किताक ने माफ करया? धाड़वी कहने लागे, हे बापजी, म्हारी गलती वे गई, आज रे बाद में मैं एड़ो कोई भी काम नहीं करूंगा, लेकिन हे बापजी, मने आप माफ करो। तो उण समय रामदेव जी महाराज एक सौगंध दिलावे और बाणिया ने, धाड़वी ने देखो वापस आंख्यां री रोशनी देवे और काई कहने लागे देखो। खा जा तीन तलाक धाड़वी, खा जा तीन तलाक रे। नहीं साधु ब्राह्मण लूटेलो दुनिया में रे, भोला बाणिया ने नहीं लूटेलो दुनिया में रे। हे जी, ओ जी, हो जी। जग में मीठो बोल भाई, जग में मीठो बोल रे। ये दुनिया में दुनिया में थोड़ो जीवणो भाईड़ा हो। इन दुनिया में थोड़ो, आ भाया में थोड़ो रेवणो पंछीड़ा रे। हे जी।